आगामी 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस के लेके आज राजीपड़ा सरना प्रार्थना सभा भारत पश्चिम बंगाल कर ओर से अलीपुर द्वार कोर्ट व्यवसाय समिति कार्यालय में एगो बैठकी कर आयोजन करल गेलक। ई विषय के लेके राजीपड़ा सरना प्रार्थना सभा भारत पश्चिम बंगाल कर सचिव सुशील उरांव कर का कहना है, आवा हमरे मन जानो। जय धर्मेश जोहार, जय आदिवासी, जय सरना। आज हमरे अलीपुरद्वार, कूचबिहार, जलपाईगुड़ी, दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट का हर प्रखंड का जे भी अगुआ मान हमरे जमायत हुई रही। ये हमरे विश्व आदिवासी दिवस मनाए कर लगिन जे एक रेजुलेशन हमरे पास कर ली से हमरे सर्वसहमति से हमरे ये रेजुलेशन के पास कर ली जे हमरे विश्व आदिवासी दिवस के मना। ये प्रोग्राम कर जे सभाधिपति कर ले हमन कर उपाध्यक्ष श्रीमती हीरामणि उरांव जी सर्वसहमति से हमरे कर ये जे आज विश्व आदिवासी दिवस मना से कि हमरे सहमत जुटाली। तो आज करीब प्रोग्राम से ईमान से हमरे जितना भी बगान बस्ती कर बैगा पहान पूजा साथे हर संगठन कर जे भी अगुआ बना है सब कोई के हमरे ईमान तले न्योता दवा थी कि 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस मनाए कर लगी अलीपुर द्वार परेड ग्राउंड कर मैदान में सामूहिक रूपे जमायत हुई जब यह हमरे आग्रह करा थी और हमा विनती करा थी। मोर नाम सुशील उरांव, राजीपड़ा सरना प्रार्थना सभा भारत पश्चिम बंगाल का सचिव। जोहार।